के मोर यूट्यूब चैनल के ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं से स्टार्ट करत हूँ संगवारी हो। तो अभी हमन जात हन मंदिर साइड। अब पता नहीं अंदर जा पाबो कि नहीं, और कल परसों गे रहेन ना तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। तो आज देखथन, ओकर बाद मंदिर से ना हमन ऑफिस साइड जाबो संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो आखिरी तक, बिना स्किप करे जरूर देखो और लाइक शेयर कमेंट कर दो, और जे संगवारी मन हो ना ओमन हा सब्सक्राइब कर दो। अब पैदल पैदल जात हन संगवारी हो, काबर कि ना ज़्यादा दूर में नहीं है, ठीक है, तो बने रहो ब्लॉग में। तो चलो आगे आप मन ला दिखात हूँ, जावत हन। मस्त वाला ये जगह कुछ बने हे। संगवारी हो, त अभी बजत हे सुबह के 10, तो बहुत ज़्यादा भूख लगे रहिस संगवारी हो, त अभी होटल में दे नाश्ता करे बर आ हन। नाश्ता के ऑर्डर देवा गे संगवारी हो, आथे फिर खाबो। बहुत भूख लगा संगवारी हो मोला तो। तो संगवारी हो, दे आ गे, मैं खा भी डरे हूँ, डोसा मंगाए रहे हूँ और नित्या पूड़ी सब्जी खाइस हे। बाकी मन के भी आ गे सब झन के, अब खात हन, ओकर बाद चलबो। संगवारी हो, देखो मंदिर, देखो संगवारी हो, ये जगह ना पेंट होवत हे, मस्त तैयारी करत हे। ए दे हमर मंदिर, इतना भीड़ है संगवारी हो, देख सकते हो। ये दे। नहीं, नहीं, नहीं। संगवारी हो, त ए हरे पुरी के गली हरे संगवारी हो, देख सकते हो, ये जगह ना प्रसाद मिलथे मस्त गरम गरम, खाजा बोलथे वो हा। अउ ए दे गली से होके ना हमन हा समुद्र जाथन संगवारी हो। ज़्यादा दूर नहीं है, लेकिन चले में बहुत दूर लगी संगवारी हो, एकदम थक गे रहेन। ये जगह ना पूरा मार्केट लगे हे। तो नित्या ना रोवत रही संगवारी हो, पंखा लूँ करके, तो ओकर लिए ना पंखा ले बर रुके हन। संगवारी हो, ए तरफ ना पूरा एदे प्रसाद के ही दुकान लगे हे और फैंसी सामान ये सब मिल जाही ए साइड में। संगवारी हो, एदे पहुंच गए हन बीच में। गोल्डन बीच, हमर टिकट लगथे कथे। अउ ना पूजा खाली कहा थे, पार्क का तो मैं तो बड़ कहा थे खाली जाए बा। अउ ना खाए पिए के मिल जाथे बस ओकर। ये करा काय बीच का खेला? ऐसे संगवारी हो, पूरा दुकान लगे हे। तो रात के लिए ठीक है वहाँ। हाँ। अरे हो देखो, नित्या कोसी झूला झूलत हे। नित्या, वो चलावत भी नहीं। इधर देखो। हाय। बिना 50 दे रहे थे। संगवारी हो, अभी नारियल पानी पिए ला हन, ओकर बाद फिर जाबो नहाए बर। नारियल पानी पियत हन, मस्त है। यहाँ के पानी बहुत ज़्यादा मीठा है और है ना, मस्त है, नमकीन है। नहीं, नारियल पानी मीठा है, पानी नमकीन है समुद्र के। संगवारी हो, त पानी पी रहे नारियल पानी, अरे मलाई निकलिस तेला खावत हन। देखो कितना बड़े निकले हैं, मस्त। ठीक है नो? संगवारी हो, त ए जगह देखो, मोर बहन मन भी बैठे हे ऊँट में, कोसी, पिंकी, पूजा और छोटी। एदे मन चारों झन बैठे हे। अउ मैं वीडियो बनात हँव ओकर मन के। संगवारी हो, आखिरी दिन भी देखो मैं नहाए बर आ गे हूँ। एमन नी नहाइस हे बाकी झन मन ह, मैं मोर हस्बैंड बस नहाए हन, हमन कपड़ा लेके आ रहे हन नहाबो करके। काबर ओकर बाद तो घर जाना ही रहिस संगवारी हो, ओकर सेती ना हमन अउ मजा ले लेन। लेकिन आज के लहर एकदम ज़्यादा रहिस हे, मस्त मजा आइस आज तो। पहला दिन के ना बहुत कम रहिस हे, आज के बहुत मजा आइस संगवारी हो। देख सकते हो कितना ज़्यादा लहर आथे। त हमन दोनों झन मस्त नहा हन। फिर ओकर बाद मोर हस्बैंड ह वीडियो बनात हे। आज भीड़ भी बहुत हे संगवारी, देख सकते हो। अउ आज ना धूप भी नहीं निकले हे, एकदम बदली बदली से हाबे। अउ संगवारी हो, मोर गला भी खराब हो गे हवे, एकदम बैठ गे हे अउ खांसी सर्दी हो गे हे संगवारी हो, ओकर सेती ना आप मन ला आवाज़ अच्छा नहीं लगत होही, ओकर लिए माफ़ी चाहत हों। काबर कि मोर गला खराब हे ना, ओकर सेती थोड़ा से अलग आत होही मोर आवाज़ ह। देख सकत हो संगवारी हो, कितना मस्त लगत पानी एकदम। अउ आज के पानी इतना साफ रहिस ना कि नीचे मोर पैर ह ना पूरा दिखत रहिस हे। देख सकत हो भीड़ ला, आज बहुत दूर तक जात हे संगवारी हो। देख सकत हो पानी ह गीला दिखत होही आप मन ला। ओकर कर मैं काबर भेजों? संगवारी हो देखो, मछली, झींगा, केकड़ा, ये सब बेचात हे संगवारी हो। तले वाला हरे, देख सकथो। संगवारी हो, तो ऑटो वाला ना नित्या ल सामने में बिठा लिस अपन पास, अउ चलाय ल बोलत रहिस हे, तो नित्या चलात हे। ऑटो वाला पकड़े बस हे, वही चलात हे। तबीयत ना थोड़ा सा ठीक नहीं हे एकर, लेकिन फिर भी ना बेचारी चलात हे संगवारी हो, नहीं तो बहुत ज़्यादा मस्ती करतिस। तबीयत एकर खराब हो गे सेकंड दिन से, फीवर हो गे संगवारी हो नित्या ला। ओकर सेती ना ओकर मूड थोड़ा से ऑफ हे, देख सकते हो एकदम मुरझा गे मोर बेटी ह। संगवारी हो, त घूमना फिरना पूरा कंप्लीट हो गे, त अभी घर जाके टाइम हो गे संगवारी हो, त अभी जाबो, ट्रेन बैठबो, त अभी स्टेशन जात हन, त व्लॉग में बने रहो, वहाँ के भी आप मन ला नज़ारा दिखाहूँ स्टेशन के, ठीक है? त चलो चलते हैं। देखो संगवारी हो, पैकिंग हो गे हे, अउ सब झन के हो गे तैयारी। चलो जाबो संगवारी हो। संगवारी हो, त अभी स्टेशन पहुंच गे हन एदे। अभी टाइम हे ट्रेन आए बर संगवारी हो, त अभी वेट करत हन। ए जगह रुके हन। पूरा लाइन से हवे, पूरा इस तरफ ना पूरा ट्रेन आथे। है ना, ओवर ब्रिज वाला नहीं बने यहाँ, मस्त है, नीचे नीचे ही जाना है। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखा। देखो, ए साइड कुछ कुछ बनही, ओकर लिए सब हवे। ये जगह एक ठो ट्रेन खड़े हे। यहीं से स्टार्ट हे संगवारी हो, है ना, यहीं से बैठबो। संगवारी हो, त ट्रेन में बैठ गे हन, त चालू हो गे। देखो, थोड़ा दूर आगे चल रहे हैं, भुवनेश्वर पहुंचने वाले हैं, अउ लइका मन सो गे हे, नित्या भी सो गे हे। अब हम मन सोबो। चलो, बने रहो। संगवारी हो, तो रायपुर स्टेशन में उतर गे हन, सामान मन ल उतारत हे। पूरा करिया गे ना। संगवारी हो, त अभी घर पहुंच गे हन दे। अरे बाबू है, बाबू आए। चल बाबू, जय कर बेटा, जय कर, जय कर, जय कर, जय कर। हाँ, खुश रहो। चाचू का? चाचू का बाबू, चाचू का। खुश रहो बेटा, स्वस्थ रहो। हाँ संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतनी तक एंड करत हूँ। ठीक है, अभी कितना बजे जी? 12:15 बजे पहुँचे संगवारी हो घर। तो लाइक शेयर कमेंट कर दू और जे संगवारी मन नवा हो ना, सब्सक्राइब कर दू। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।